हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ विना वेङ्कटेशं ननाथो ननाथः सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद कांताय कल्याण निधये निधयर्दनं श्री वेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् लक्ष्मी सविभ्रमो लोक सब्रविभ्रम चक्षुषे चक्षुषे सर्वलोकानां वेङ्कटेशाय मङ्गलम् श्री वेङ्कटाद्रि शृङ्गाग्रमङ्गलाभरणाग्रये मङ्गलं निवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् सर्ववय सौन्दर्य संपदं सर्वसेतसं सदा सम्मोहनायस्तु वेङ्कटेशाय मङ्गलम् नित्याय निरवध्याय सत्यानन्द सिदात्मने सर्वान्तरात्मने श्रीमद्वेङ्कटेशाय मङ्गलम् स्वतः सर्वविदे सर्वशिक्षये सर्वशेषणे सुलभाय सुशीलाय वेङ्कटेशाय मङ्गलम् परस्मै ब्राह्मणे पूर्णकामाय परमात्मने प्रयुञ्ज परतत्त्वाय वेङ्कटेशाय मङ्गलम् आकाशतत्त्वमाश्रान्तमात्मनामनुपश्युतम् अतृतामृतरूपाय वेङ्कटेशाय मङ्गलम्